अच्छा बाबा के ना हो खो स्ट्राइक मारी तो एकरा पर ना दी पैसा रो लगे तो खुदरा छोड़ लेना हो खो बाबा ना अपने 400 कमाई हेलो का सवेरे अपना सब विदाई डीजल के दाम कम से कम दे दियो भैया तब का बोलिए साहिल बोलो चैनल वाला ही रहो जानता नहीं अपना से बोले थी तो 2500 में एगो चैनल वाला कमरा लाइव तेनु अपना से डीजल भरवा दिया ना तो ये लोग ना तो हमरे के दे दियो तब का हमनी के तो ठीक दिलदार एगो देखो परिवार भर में तू हमारा मन लायक तू ही बाढ़ अभी ना जे हमार बेरा होई तो सूत मत रहियो उ बेरा जागो रहे के बाद तब का हमारा मन लायक भैया तू ही बाढ़ जा भैया भगवान तारा के अमर बना दिया हमारे के मोइबे मत करी भइयो हम जियते रही बढ़िया कटाक्ष भइल हियो तार बाबूजी कहले हम पंडित जी बाबा हई जाए तो कोनो बात नहीं कटिंग अच्छा कइला हलो ब्यास हो का हाय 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 कोनो बात नहीं घरे ब्यास लो झाल बजाओ तो लॉकडाउन में कोनो बात कौन गावे लो हां गाइले जिला कौन पड़ला सारण सारण जिला कहीं बड़े बहुआरा मलमलिया कौरी है नहीं है नु जी जी गोनई गावे लो गाइले सटा चलेला चलेला लोग बुलावेला बुलावेला जाके गा देलो गाइले कौना फंक्शन में ब्यास लोग का श्राद्ध में ए भाई तू तो हदे बड़ा हमारा संग रह तरफ अब ब्यास लोग मुंह के फेर में लागल बड़ा हां दीदी बायना लो बायना लो गाना का जाने मुहला के बाद हमारा भेंट तरह से ना हो तब का बायना में से दी थोड़े 101 ना दिया लाई में मुहला में ना शुभ हद 101 100 गो दिया हां लो मोदी जी वाला ले लो लेबर खस दी धर तो बबुआ लेबा के बगलिया में खस दिले लो ले लो एगो एक बा औरी सटले दूगो जी ले ला भाई अब सफा देता नहीं ले लो सफाई तोहरे है ना लेबो ना एकांत में नहीं खोले तो लोग के सामने लेबो मत कर और सही जाने की ए सही बात कहता नहीं चुटकुला ना है चाचा एक बेर का भल के सही बरखा गेल प्रोग्राम में गोपालगंज प्रोग्राम रही अपना बाबूजी के संग गोर ले देवंदर व्यास के अच्छा सबे खाली हॉल रामायण का आई बेचारू खइले ना रहले हमार मलकिनिया नैहर गई रहे हम जाने कि रूम में ना गर्मी के दिन वो सरे में चित्ते सुतल बने हाफ पैंट के अच्छा तो ले जाए खुलवाओ तरह दरवाजा सब है ऊपर जाके सुत गइल सामाजिक रूम बा टॉयलेट के कहीं के नहीं खे इतना साफ सुथरा रखे लालू जय हो एजा से साफ रखे वाला गोइल घर अब जाने की कहता लइका के मौसा मौसा साढ़ू का लइका हमें नहीं हां जाई भगवान वा के बनल रहे खाली जागल रहे हमरा संतोष बरुआ के देख के लवण मौसा अब हमरा कहले कि मौसा हम कहे बेटा बोलो बोला कर नाम काहे के धरी ललन भैया नगेंद्र भाई हमारा ललन भैया के सुपुत्र बानी कर नाम मत बहुत बहुत शुभकामना बा अब जानी देवेंद्र भाई तो अपन समाजी लेके सूत गइले हमरा कहता कि ए मौसा मौसा कहे का बेटा बोला आ तो हम कुछ खइले नहीं कि सबे खा लेले बा अरे हम बेटा कहे पागल हमर मेहरारू नहीं हो गेल हम तो खुदे उपास से सुतल बानी बनाओ के हम लंगड़ गोल लेके परथन ले हम कि आटा सा न बताओ ना बताओ बनावे आवेला कहले कि आवेला हां इतना आटा चना के सतुई लहसुन मर जाए एगो छोटहने आदि के टुकड़ा रहे ले बाबू सजाओ तो लिट्टी लेता लगौलस जाए कि लिट्टी 5 गो भइल बबुआ बबुआ हल्ला कर बोलो तो डिस्टर्ब होई बबुआ हमारे स्टाफ के हुआ और बढ़ गेल बका एगो जन्नी हम राजपूत के ओहिर के जलसा तबले ना शोभेला कब ले जल एक आदमी के मुंह में खून ना निकल जाओ फैटा फैटी को राजपूत ओहिर के बारातों में मार ना हो के तो शुभ ना हो ना ए जे हल्का है करे के बाद नकलो लुकलो तनी बार पोर के बैठा देबे डिस्टर्ब प्रोग्राम नहीं करे 5 गो लिट्टी 5 गो लिट्टी भइल मालिक हम कने बेटा 3 गो हम खा लेता नहीं 2 गो तू खा लो हमरो भूख लगल बे चुप रहो हम 3 गो खाएम हम बनौले बानी हम कहीं हमर पूंजी लगल बा हम ना खाएम 3 गो अतना हम 3 गो खइबे करिले 3 गो हम कहते काम करो कर सूते के तो जे नीमन सपना देखी 3 गो खाई आ जे बाउर देखी 2 गो खाई तैयार हो गइले सूत गई नहीं जा तो ठीक 3 बजे भोर में हो होइले जागो तारे हां बेजी
मौसा मौसा उठो मर दे ना लिट्टी गमला में धइल बकवे से उठा मौसा सपना देखले रहले हाँ अपना से निमन बनाए कहे करे कहले कह हम कोई हम निमन नहीं की देखले हाँ पहले तू ही कह कह कही कह तरह के जीव आंख लागल हो इंद्र के इंद्रासन से 4 गो पोरी अली हस अच्छा हमरा के हाथ पर बैठा के ले उड़ गईली हस स्वर्गलोक में गईनी हस शैम्पू लगा कर नहवैली हस अपना हाथ में अच्छा वो सुख कल से चलिए इंद्र भगवान देखले कहले आई ना आसन ग्रहण करी जेऊ बैठे गनी सिंहासन पर सिंहासन धरे वाला रहनी हो हाँ तले अंगे टूट गइल ला हम कहने तार सपना तो बहुत निमन बा हाँ अभी जान ले कि 3 गो हम खाए हाँ बेजी अपन कहीं रहो सपनावा हम कोई मत पूछो मत पूछो कहीं ना कही कहीं जेव सुतनी हनी हाँ हतवा तलवार ले ले अच्छा आ काली जी छतिए पर बढ़ गेले कहते कि उठ लंगड़ा उठ हम कहने माता जी गोल लागिले उठ उठ लग रहा उठ आदमी सुतेला लिट्टी रोता तबे से हां खइबे कि ना कहे कहने माई सपना देखे का चुप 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 गर्दन अबे काट दे हाँ अभी सूखल बता का कइल हो का कहने कहली है कि 5 एक सूर्य खाए के रुके के नहीं खाए का कइल हो का कहने बबुआ हम तो मुंह के डरे सधत ना रहल ना कि 5 खा गइनी अच्छा अभी जानलस कि अब तक